नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करतानी रुआ सब ठीक ठाक होखो भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके लेडीज मैटर एक नंबर के गीत लिखले बानी भैया आजकल जौन बजत आटे। तो अगर ये मीटर के नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देतानी भैया तो गाना 100% बज जाई। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गीत नहीं मिलत, सही तुकबंदी नहीं मिलत, तब भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के देखे के और गावे के मिली भैया। और रुआ कोनो प्रकार के मीटर लिखवाओ बा बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में नंबर बा, बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना मिली, मीटर में कोनो प्रकार की शिकायत ना मिली। आज के मीटर देखिए कैसे गाओ के बाटे। एगो लड़किया कहती अपना सखी से कि का कहीं परेशानी आ सखिया अपन कहानी। कह अरे का कहीं परेशानी सखिया अपन कहानी, बड़ी हम के सतावेला आ जब पी के बलमुआ आवेला, सखी रात भर हम चावेला जब पी के बलमुआ आवेला, सखी रात भर हम चावेला। तो भैया हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल तो क्षमा चाहतनी, कहा कि हम गीतकार हैं, सिंगर ना। रउआ एक के बना के गा सकत नहीं बढ़िया से। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवाओ के चाहतनी तो नंबर बा हमारे व्हाट्सअप के 8874473128। बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले। गाना लिखवाओ खतरा चाहे नया म्यूजिक बनवाओ खतरा, बिल्कुल उचित चार्ज पर गाना मिल जाए या बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि म्यूजिक मिल जाए। अब वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब, चैनल पर पहली बार आए तो भैया सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद जय भारत।